सगरी होगे सगा पहुना। कइसे विधाता राजा जी के जतका भी घर परिवार हे, जाके श्रद्धा ला स्नान करो, फिर समस्त ग्रामवासी ला जाके स्नान करना हे। वन्दनाय च देव वरदोरुपाभ्यो नमस्तुते नमः। वरदाक्षतम्। ठीक है, ठीक है। ये पूरी बड़ा मन दे दो। कनेक्शन है। भाई धान मन के साथ। पूरी और लाना। ये तो चंदन मत करना। कस्तूरी ललाटकं परमेश्वराय अखंड चंदनं दिव्यं लोकनाथ प्रद्योत। ऐसे। सुबोध हला दे ओकर, ऐसे हम खात रही कम से कम। ऐसे पूजा के कस दिखा, ऐसे लगाना गो, ऐसे। हाँ जी। पेट में, पीठ में, पीठ में, एती सब ओकर पूरा लक्ष्मी है। यस। एक झिन अगरबत्ती जलाओ जी। जला मन कर। हरि ओम, ओम सात्र सर्वदे। हाँ, गुड़ देगा वो पूड़ी मन लो वही मेर। हरि ओम, ओम नर्मदे आचमनीयं प्रतिवचनाभ्यो नमस्तुते नमः। ओम दत्तं ध्रुवदेश। हाँ, जिन जिन गुरु दीक्षा लेना होही, तो आप गुरु दीक्षा ले सकते हो। साथ ही साथ जिन जिन संतान प्राप्ति के लिए श्रीफल लेना होही, ले सकते हो। बोलिए अम्बे माता की जय। बाल्टी लाने का? अरे, दो मेर के बाल्टी लावे तो रे। बोलिए अम्बे माता की जय। माँ के चरणों में धान में डाल दे का, धान। आस्था रखने वाले द्वारा वही पूरी डाल दे, वही में बड़ा पूरी। द्रव्य अर्पण है। माँ भगवती हमारे भक्त के यहाँ साथ ही साथ घर में जितने भी सदस्य हैं, सभी प्रदान करेंगे। माँ भगवती के दर्शन। बोलिए अम्बे माता की जय। ओम हर हर गंगे गोदावरी नर्मदे कपिला तर्पणिनी संकल्प हरणम शुद्धम सर्वदेव नमस्ते नमः। आराध्या वरणा रसो प्रतिष्ठितम मन्यो देवनम श्रेय। पुष्प चढ़ावे। माल्यदानि सुगंधानि मल्यरूपं सुगंध परिपूर्णं परमेश्वराय नमः। मान्यो देवस्तरोहरणं रसो प्रतिष्ठितम। तिलक लगा दे, चंदन बंदन सब लगा दे, कस्तूरी ललाटकम। ये लोटा में जल है। ये देखा। हाँ, रख रही है। जल दूधी वाला लोटा। वही में जग में भर पानी ला, एक ठो लोटा लेके आ। काला? लोटा दे। जग ले दे। जग ला धरना। काय है भेंट मत कर। संकल्प करबे, चावल फूल धर के हाथ में धरा, एक आध 2 रुपया रख लेंगे। चावल फूल धर ले। ये अगरबत्ती का। ओम हरि ओम नारायण नमोस्तुते नमः। वही में चावल फूल है। ये अगरबत्ती का। हरि ओम नारायण नमोस्तुते नमः। अपन बाद में भेंट करबे भगवान। भांचा ला, अभी कम से कम जो भी हो, ओकर नाम से संकल्प ले ले, ठीक है? अद्यम कृष्णम कोमल नयनम यज्ञ सर्वगति सर्वदेवम तर्पण निमिषिंगम सह परिवार वर्षे सर्वकार्य विधे पुष्करम ओम विष्णु विष्णु श्रीमद् भागवत महापुराण महायुग दिखत ना? ऐसे ना, वाला एक ध्यान दे रहे, वो आई कहूँ। बुद्ध अवतारे से आई कहूँ है। ये देला मिला। हाँ, नहीं है। देख रहे भाई। बुद्ध अवतारे से मासोत्तम मासे है, चैत्र मासे है, ठीक है, शुक्ल पक्ष वायु, नवमी तिथि वासरे बुधवार वासरे संवत्सरे अपन नाम ले लेबे, अपन गोत्र के नाम ले, गोत्र उत्पन्न काय वाचे से भारत खंडे भारत वर्षे है, ठीक है, पलारी क्षेत्र से अमुक सीतापर ग्रामे निमित्त संकल्प श्रीमद् देवी भागवत महासप्ताह यज्ञ यथा कार्य पूर्ण प्रतिष्ठितम सकल कामनाम धन धान्य पुत्रादि संपत्ति सुख स्वास्थ्य मनोकामनाम श्री वसुधारस्य निमित्त संकल्पम श्री भांचा दान निमित्तम करिष्ये। भैया। जो भी है ओखर गमछा, गमछा, ओरन, ओरन, रुपया, पैसा करके ओला संकल्प करके ओखर हाथ में धरा दे। अब प्रणाम कर ले, इही में लग दे, झोंक ले भांचा। ले रे, इही में हाथ पाँव पर ले, आजकल तो मॉडर्न जमाना आ गया है। 6.5 पौनी तय है, ताकि पहुँचते ले, वही में। ऐसे। ये बात, चला। कृपा निधान, ये देती बर आबे दादा। कोने लोटा ल मांगिस ते ना? ओती मंगावत महाराज कहा दिस। ओला का हो गया महाराज, यहीं पानी पी। का करबे, एमा लोटा के पानी लेके जा। अरे, मेर हमला हे धारे बर तो लोटा के कमी हो गया तारे। ये दे भाई। एक ठो लोटा रख लेंगे। दे इधर दे दे, चल। जलो में फिरवा दे। जलो में फिरवा दिए। अरे मंडी ला, एमा डालना जग में। आ जजमान, चावल फूल एक ठो सिक्का रख ले। आ भैया। एक सिक्का दे। ये धर बे। ओए मैं चावल फूल। महदोती भर जावा। ये देखा। चल, वो परात ला उही में लगा दी, ओकर पूछी में रख, तानिया का धर भैया। एती तेती कस मत करवा मत। ये तो झोंक में। फिर एक तो दुहा खून दे दी, समझ लो मछली हो। चल। ये पूछी धरन का। पूछी धर। चल बे राजा। हाँ, आई। वो साइड से नहीं, नहीं, आराम से धर। हो, हो, लक्ष्मी मैया, हो, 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 दाई। हो, दाई, हो, दाई। हो, हो। अरे, एक झिन करा नहीं संभले, दू चार झिन धरेगा। ले, चलो। धरा, धरा, चल, धरा। ये मत झोंक बे। झोंक बे का? अब ओकर मुदत ले, अब धरे चली बहुमन। या। हमारा चल धर जी। हाँ, धर, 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 धर। ये मैं ये चल, मुझे धर ना जी। चल जी, धरो। चल, धरो, चल, चल। चल, मुझे धर। धरा भैया, पहला रे। धरो, धरो। ठीक है। आ, जल्दी आ, जल्दी। अब हाथ छोड़ दे रहा, कभी पहले हाथ धर रहे हो एक दूसरे के। चल, वो तो पूछे धरो। वो तो पूछे धरो, दिखा। बने धर वाला। बस जवान धर रहा। ए छोटू, ओए, इधर हटो। धर पूछी ला। रख, रख, नीचे रख, नीचे रख, वही में। चल जी, बाल्टी वाले, पानी वाले। ओए। हटो भाई, ये गले, ये दिशा ना यार। कोते रहिबे। एक ठो लोटा आऊ। बाहर नहीं टूटना है, एक ठो लोटा मांग। आऊ, एक ठो लोटा देना जी। वो साइड करवाना था। घूम तो रहे। देखिए, आ जाओ, देखिए, आ लोटा है। एक लोटा ला। चल गा। कैसे इसने धर रहा? हाँ, मैं बैठ जाना। वो बाल्टी सीधा, बाल्टी, बाल्टी को परात में, झोंक, परात में, परात में झोंक। अरे पानी सुराही कहाँ है? सुराही मांगत होती। थोड़ा साइड हो भाई। वही में पानी भर के दे, वही में। अरे, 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 कोनो नहीं है का? मार बे, मार, मार। मार पानी ला। पानी दे। जा, गोविंदा। ले, ले, वो ले, ले, इसे डाल। चल, एती डाल, एती डाल भाई के। हाँ, एती डाल, डाल। बोलिए वृंदावन बिहारी लाल की। भीग जाही, नहीं। ले, हो गे काका? चल, हो गे का, छोड़ दे। गंजा गे ना बछिया तक। तोला दुख लागत हे। वो अस्कटा जथे गा। कइसन ला देखा, तेकर से तो न होगा। ये बात है। हाँ, हो गया। वो तुहन नहाए ले कोई मतलब नहीं है ना। महाराज, जब तक वो नहीं नहाए, तब तक तुमन नहीं नहाए सकते। ओ, सिक्का डाल दो यार। मोरे ऊपर छिड़क। ए ले। हाँ। 2 रुपया धरे, 1 रुपया धरे। हाँ, 1 रुपया। हरि अम्बे माता की जय। तो जेन भी लगे बैठा हूँ, या संतान के लिए जेन भी नारियल चाहिए, तो आज कृपा हुई, तो आने वाला साल में यही दिन में माँ जगदम्बा का कृपा से संतान प्रदान करी। बोलिए अम्बे माता की जय। चलिए, फिर महाराज, अब पड़ोस जाके स्नान करके आओ, एक एक करके सब स्नान करा जाके। ज्यादा मत नहावा, शादी कर लेते। तोरे पूजा